कचूं के याद में गुज़रियूं ऐं चङूं चेठन में मिलंदासीं। चेठन में केरु मिलंदो ऐं कथी में केरु मिलियो हो। यादगिरियुनि जा अहसास अंदर में रखंदे प्रोग्राम तुंहिंजी याद जी बरिया भीर जिन आवाज़ सफ़र में आऊं या अवां जो मेज़बान बशीर उठेजो ऐं हवाउनि जो हिंदोरो था लोॾियूं लड़ी था हलूं बॉर्डर जो हुन पार ऐं भुज कच्छ जो इलाइक़ो लखा वांठ जितां खां नौजवान कलमकार मुंहिंजो भाउ मुश्ताक समूह जॾहिं बि लिखंदो आहे त पंहिंजी प्रिय खे के न के मयारूं ॾेई छॾींदो आहे। इहो चई त राति सारी हर तरफ़ तोले ॾिया ॿारे रखियमि दिलि चयो कहिड़ी ख़बर शायदि किथां ईंदो हुजे। बशीर भाउ अॼु उन जाइ ते हेकल ऐं व्याकल वेठल आहियां जिते कॾहिं महबूब जे ज़ुल्फ़नि में आङिरियूं थी फेरियमि। राति सनाटो हो यादि कर चंड उभरियो हो तूं आयो हैं। रात सनाटो हो याद कर चंड उभरियो हो तूं आयो हैं। चप चपन ते रखी चई थे मुश्ताक समा जैसी सास सी में आ तोसां तोड़ निभाईंदसि। इन ॻाल्हि जी आवाज़ पुलार में पाण विञाए वेठो हुअसि ऐं सिक मां कयल तुंहिंजा उहे सॾ यादि अची विया हुआ। अॼु तूं न आहीं कसम सां जानम दिलि ॾाढो तड़पे थी लुछे थी। बेवफ़ायूं कबियो न प्यारा मञा थो दुनिया में इलाही माण्हू बेवफ़ा हूंदा आहिनि। छॾे बि वञिबो आहे यार मञा थो छॾण जी का हद बि हूंदी आहे पर ईअं न आहे छॾिबो जीअं तो छॾियो पंहिंजे मुश्ताक समय खे। मुश्ताक खे मारे वञी हा ईअं न विसारे वञी हा। अॼु आऊं अकेलो उन जाइ ते रोआं थो जिते तो प्यार ॾिनो थे सॾ करे। चंड खां पुछां थो ते चंड मुसाफ़िर ॾिठो ई किथे मुंहिंजो पिरी। यार न को तारा था ॿुधाइनि न चंड थो ॿुधाए न हवाउनि में को सनियो थो उॾामी अचे। ऐं देर देर ताईं भाउ बशीर जो को आवाज़ ॿुधां थो। सिंध जी मिट्टी में रहंदड़ मुंहिंजो भाउ बशीर उठेजो मुंहिंजे मधुर आवाज़ सां इश्क कंदो अचां सालनि लाकूं जॾहिं खां FM रेडियो जी दुनिया में हुन आवाज़ उॾारूं कयूं हुयूं। अञा बि दर ते दर बदर फिरनि था खोड़ छोकिरा। अञा बि दर ते दर बदर फिरनि था खोड़ छोकिरा। अञा बि दिलि भरी न अथसि शरारतूं कंदी वते। अॻे त सूंहं सरस हुई ॿुधायो काल जोगणिन अञा बि कर थी करे क़यामतूं कंदी वते। हा प्री ऐं पोइ भाउ बशीर जे आवाज़ में अलाए त केतिरनि शाइरनि जो लिखियल यादगिरियूं ॿुधंदे ॿुधंदे सारो कतार अखियुनि मां लुड़क वहंदा ईंदा आहिनि। हिन मुश्ताक समय खे पट पुसी पींदा आहिनि गल पुसी पींदा आहिनि ऐं विहाणो पुसी पींदो आहे। रोजा राणा तूं अलाए किथे आई ॾिठमि हिकु मस्तु मूमल खे मॻियूं अहिड़ियूं जो छा चइजे सनम जी चेल ते सॻियूं लॻियूं अहिड़ियूं जो छा चइजे। हयाती जी कराई खे मरोटियो आहे घणो माण्हुनि किथे चूड़ियूं किथे दिलियूं भॻियूं अहिड़ियूं जो छा चइजे। हा प्री प्री तो विसारे हा छॾियो मूंखे। मञा थो रीतूं रवाज रस्मूं सभु कुझु माण्हू खे साम्हूं रखी पोइ दोस्तियूं हलाए पियूं आहिनि पर यार जंहिंखे दिलि ॾिबी आहे या दिलि में जाइ ॾिबी आहे उनखे रिणनि में न आहे रोलबो। आख़िर मुश्ताक खां कहिड़ी ख़ता थी हुई जंहिंखे अकेलो ऐं उदास करे हलियो वियो आहीं। ॿुधाए तुंहिंजे पसीने जी ख़ुशबू जो कसम त मूंखे तो बिन चैन अचे ई नथो। हा मञा थो तूं न मिल भले तूं मूंसां ट्रैक ॾेई बि न खिल मूंसां गॾु बि न हल पर पंहिंजो नंबर त आन करे यार। तुंहिंजा वाइदा तुंहिंजे कौल ऐं करार आख़िर केॾां कयां। मुंहिंजनि उन ॻाल्हियुनि जो गवाह त बशीर बि रही चुको आहे जेको आवाज़ उन तंद पोलारनि में सिंधी मिट्टी खां गवाह बणिजी चुको हो। तो विसारे छॾियो ईअं विसारबो न आहे ऐं हा दिलि मां जीअं तो धिकारे छॾियो ईअं धिकारबो न आहे। न मेड़ मुंहिंजे तूं दिलि जा टुकड़ा असांजी दिलि तूं भॻी छॾे ॾे
प्री सिदिया वरी नहीं तो अड़े चरी दिल मगी छॾे ॾे। हा प्री मुख़्तसरी सही कुझु लम्हनि लाइ सही पर पंहिंजे मुश्ताक समय सां राब्तो करे वठ। रूह मां अॼु बि अलाए त केतिरी सिक पलजी थी उॾामे पखियुनि जे पलर चा तुंहिंजो पार ॾांहुं। पर बेवफ़ा यार तो कयो आहे धिके धार पंहिंजे मनठार मुश्ताक समय खे तो विसारे छॾियो मूंखां विसरी नथो। तो विसारे छॾियो मूंखां विसरी नथो यादि आहीं मिठा दिलि मां निकिरी नथो। हाणे पंहिंजे ॻोठ में अलाए छो मुंहिंजे वणनि सां दिलि नथी लॻे पखियुनि सां दिलि नथी लॻे ऐं किन अखियुनि सां दिलि नथी लॻे। दिलि चवे थी उॾामी वञा जिते वफ़ा न हुजे उते रही बि छा कजे। तूं त दिलि भरे हलियो वे घणो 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 परे हलियो वे। तूं त दिलि भरे हलियो वे घणो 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 परे हलियो वे। मुश्ताक सिके पियो सॾे पियो अॼु हुननि साॻियनि पटनि ते पर तूं अलाए त कंहिंजे करे घणो परे हलियो वे। मोकिलायूं था मिठा मुंहिंजे सन्यो तो पार पहुचे त पंहिंजे यार खे ज़रूरु यादि कजां पर जे यार यादि न कंदे न त भला आऊं छा थो करे सघां। ज़ारीअ धारां ज़ोर हले कोन हबीब से आऊं तुंहिंजे इश्क में बेक़रार दिलि ते लुड़कनि जा मींहं वसाईंदड़ मुश्ताक समूह।